हफ्ता भर न भेर एक हिंदू बियो मुसलमान टियों विच रखियाऊं वेर अताऊं तंहिं नाले में अल्लाह तंहिंखे सच तूं चवंदो केर रब मिड़े जो हिकिड़ो तंहिंमें नाहे फद को फेर रोहिल राह पिया जी जंहिं घिरी ॾिठो आहे घेर करे पेर सुती काठे विच में पिपिल में परमेश्वर बबुर में ॿियो निबड़त क्यों थान मजीद कंडो कंहिं कयो इस्लाम आयो अलाह ॾूं त कुफर कंहिं कयो मड़ी मस्जिद में रोशन हिकु ॾियो